सर्वविघ्नोपशान्ते सस्रजात्याः विघ्नं नित्यं जगदं विश्वक्षेणं वा श्रीये हरिओं तत्सते श्री गोविंद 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 अस्य श्रीवरः महापुरुषस्य अष्टोराज्ञ्या भक्तमानस्य अद्य ब्रह्मणः दिव्यपरार्थे श्री सर्वराजगर्भे वैवस्वतमन् मन्दिरे अट्टाविंशतिमे कलियुगे प्रथमे पादे भारतवर्षे व्रतखण्डे वेदोः दक्षिणे पार्श्वे दधारण्ये शिखान्ते अस्मिन् वर्तमाने प्रभवादिव्यक्ति संवत्सराणां मध्ये विजयनाम संवत्सरे दक्षिणायने शरदृतौ कृष्णऋतौ कर्गमासे विसाह नक्षत्रयुक्तायाः अष्टम्यां सुवर्गो श्रीविद्योग श्रीविष्णुवर्णशुभयोग एवं घोरे विशेषेण विशिष्टायाम् अस्य देवदेवस्य परमदेवस्य सुन्दरवल्लिनायिका समेत सुन्दरराजस्वामिनः अष्टाविंशतं ज्येष्ठाभिषेककर्माङ्गं सदसुत्यर्थमात्मसुत्यर्थं सर्वोपरिणसुत्यर्थं इति वासुदेव पुण्याकवाचनमध्य करिष्ये नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि विद्महे महाज्वालाय धीमहि अहमन्त्रेणार्थे कल्पदेवमादितः मङ्गलानि नामानि प्रयुञ्जते मनुष्याः एतद्भक्तानां तन्मे यदास्यामि दीपः सर्वशक्तिर्युक्तो योगः कर्म कर्म गृहपतिरे तुक्षावा साम्ना भामिमन्त्रियते सर्वदेवानां भगवान् देवब्राह्मणो भगवान् पुत्रपौत्रस्य दीर्घमायुर्भः पुण्यादिने यासी यासी सुधीर्भूतिर्भूतये ओम भगवान् वासुदेवो भगवान् प्रद्युम्नो भगवान् येष भगवान् येष वासुदेवः येष परब्रह्म येषोऽव्यः येष प्रभवः येष आत्मा चतुर्विधः सर्वत्र सर्वदर्शी सर्वेश्वरेश्वरः सर्वशक्तिसमर्थिमानेव रुद्रमण्डनाथोऽसि स्वाधीनः व्यपगतमित्रावयक्रोधो व्यपगतेक्षः अखिलमक्लिष्टम् अव्याधिर्निर्दोषो निर्निष्ठो निरवरुदः येन भगवन्तं वासुदेव येन कुजुष्य येन पितुर्नुते पितुरुति मह्यं दीर्घमायुष्यमस्तु शिवा भगवान् सुमनसोगी भगवान् सोमनस्य मस्तु वासुदेव प्रद्युम्न निरुद्धाः सन्तु अक्षरलोकं कुशलं भगवतो रिक्तं भगवान् प्रद्युम्नमनस्समाधियता अस्मिन् ग्रामे सर्वेषां श्रीवैष्णवानां ब्राह्मणानां गणानां च राष्ट्रं च धनं च कुलं च धर्मश्च अगरकर्मवित्तताम् एतच्छुद्ध्यते भगवत्प्रीतिकर्मणानेन ओम सत्यप्रियताम् अनन्तप्रियताम् प्रियन्तां महापुरुषस्सान्त्यस्तु गुणादिरिक्तं यावत् पुरुषं सम्पूर्णमस्तु प्रद्युम्नसुतेजास्तु अनिरुद्धो सुतेः दोषाणामनायास्तु सदा चक्रासुमुत्सदा केन्द्राणां पंचकालर्तात्मनां स्तुत्राणाय सर्वदा समायुस्तु संपस्य उत्तरोत्तरम् चक्रगता पद्मयुक्त सर्वेश्वरेश्वरः प्रियदां नित्यम् अनिरुद्धः सुरेश्वरः शांत्यर्थं प्रियदां भगवान् प्रभो यत्पुण्यं नक्षत्रं
பிடிச்சிக்கோ, அப்படியே பிடிச்சிக்கோ, அப்படியே பிடிச்சிக்கோ. नमो ब्रह्मणे नमस्ते वायो त्वमेव प्रत्यक्षं ब्रह्मादिशं प्रत्यक्षं ब्रह्म वदिष्यामि ऋतं वदिष्यामि सत्यं वदिष्यामि कर्मवतो अवतु भट्टारम् ॐ शान्ति शान्ति शान्तिः आचार्य कर्णस्वर मात्राबलं सामसन्धानक यज्ञश्रीशादय सहनौ यशः सहनौ ब्रह्मवर्चसौ राधक्षगुन्दाय
प्रत्येन